आई रुआ सब एगो छोट चुटकुला हम रुआ सबके बीच में रखे जा रहल बानी कि कंस के राज रहे होखे बड़ा अधर्म। कंस के राज रहे होखे बड़ा अधर्म, आ बिना मरले लोग अपने से बुझात रहे मरल। कंस के राज रहे होखे बड़ा अधर्म, आ बिना मरले लोग अपने से बुझात रहे मरल। जान के बचावे खातिर पहाड़ कंदरा लोग धरे, जान के बचावे खातिर पहाड़ कंदरा लोग धरे, आ जान बचावे खातिर केकरा जास घरे। इतना भाईजी अधर्म रहे, सेम आज उहे हो गइल बा कि नीचा से ऊपर ले राक्षस के राज रहे, नीचा से ऊपर ले राक्षस के राज रहे, आ जेने सुनी कंसे के ढोल पिटात रहे, जेने सुनी कंसे के ढोल पिटात रहे। कृष्ण के जन्म भइले जेल के भीतर, कृष्ण के जन्म भइल जेल के भीतर, आ सुख भइले सारा देवता पितर। सारा देवता पितर जब कृष्ण के जन्म भइल तो खुश भइल। तो कृष्ण के जन्म भइल जेल के भीतर, आ खुश भइले सारा देवता पितर। देवता के घरे बाजे सहनाई, देवता के घरे बाजे सहनाई, या देखी ना खुश बारे देवकी के माई। कैसन लागल ई कविता रुआ सबे कमेंट बॉक्स में ज़रूर बताएं। चैनल के थोड़ा लाइक करी, सब्सक्राइब जरूर करी, फेसबुक में फॉलो जरूर करी। सब आदमी से हमार विनती बा। जय कृष्ण, राधे राधे।